सास पुत्रवधू को अपनी बेटी समझकर जाने और पुत्रवधू अपनी सास को माता का दर्जा दे। कैसे, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 15 अक्टूबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है कर्तव्य का पालन करो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि पत्नी पति को परमात्मा का रूप जाने, पति पत्नी को लक्ष्मी के समान समझे, सास पुत्रवधू को बेटी के समान प्यार करे तो पुत्रवधू सास को माता करके जाने। प्रत्येक अपना अपना कर्तव्य पालन करे। ईश्वर से प्रार्थना करो कि कर्तव्य पालन के लिए बुद्धि प्रदान करे। सबका भला चाहो, बुरा किसी का मत सोचो। भला करो तो तुम्हारा भला हो। बुरे संग से बचो, अच्छा संग करो। जैसा संग वैसा रंग। मन पवित्र रखो, जैसा अन्न वैसा मन। भोजन सात्विक खाओ, जिससे बल बुद्धि बढ़े। जय राम जी की। भलाई का काम करे एक तोला तो लाभ होगा 100 तोले का। बुराई का काम किया जाएगा एक तोला तो फल मिलेगा 100 तोलों का। जय राम जी की। तारीख़ 15 अक्टूबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे कर्तव्य पालियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त पत्नी पतीअ खे परमात्मा जो रूप ॼाणे, पति पत्नीअ खे लक्ष्मीअ जो रूप सम्झे, ससु नूंहं खे धीअ समान प्यार करे त नूंहं ससु खे माता करे पूॼे। सबको पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पाले। ईश्वर खे प्रार्थना करियो त कर्तव्य पालण लाइ बल ऐं बुद्धि बख़्शे। सभ जो भलो चाहियो, बुरो कंहिंजो बि न सोचियो। भलो करियो त भलो थिएव। बुरीअ संगत खां बचो, हमेशह चङीअ सोहबत करियो। जहिड़ो संग तहिड़ो रंग। मन पवित्र रखो, जहिड़ो अन्न तहिड़ो मन। खाधो सतोगुणी खाओ, जंहिं मां बल ऐं बुद्धि वधे। जय राम जी की। भलाईअ जो कमु कंदा थोरो त फल मिलंदो वॾो। बुराई कंदा थोरी त फल मिलंदो वॾो। जय राम जी की। ओ साईं कृष्ण राम सरूप आ, हा सरूपिया, हा सरूपिया। ओ बाबा कृष्ण राम सरूप आ, हा सरूपिया, ओ सरूपिया। ओ स्वामी लीला शाह अॼु बि हाजुरा हज़ूर आ। स्वामी लीला शाह अॼु बि हाजरा हजूर आ। ओ जेको झुके हिन दर ते किस्मत तंहिंजी ठहे। ओ जेको झुके हिन दर ते किस्मत तंहिंजी ठहे। ओ स्वामी लीला शाह तो तिन खे पल में पंहिंजो करे। ही दर दुआ जो आ, ही दर मेहर जो आ, ही दर दुआ जो।